श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। तो आज आली बात के एक राजा साहब री और गरीब सेठ जिण लड़की री। तो राजा साहब नित रोज आपरे द्वार माथे शर्त राखे, कियो के हेंगों मोटी चीज की है। हमें राजा साहब हेंगा ने पूछे उत्तर, तो किन्ने उत्तर नी आवे। नित रोज मानखो भेळो होयोड़ो रेवे और गरीब री सेठ री लड़की बा किकर तो उत्तर देवे और किकर राजा साहब बीने परणीजे, जिणी बात केवूं। बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पुराने टेम री बात है, हुणियोड़ी बात आपां ही केवां। तो बू एक शहर हो, एक शहर बू, उठे राजा साहब रेवे। राजा साहब रेवे। राजा साहब प्रजा पालनिया, पराया दुख काटनिया, काटनिया। सात सभावां रा, हाँ, अदर न्याव करे। अदर न्याव करे तो बू यूं राजा साहब करता करता एक दिन राजा साहब रे मन रे मायने आई के नी वे तो आपां इत्ती प्रजा है, जका ने आपां सवाल पूछां। पूछां। जको सवाल रो जवाब देई नी, ओहो, उने मुंडा मांगे ईमान देवां। ईमान देवां। हाँ। आ म्हारी शरत। शरत है। शरत है। हाँ। बू राजा साहब तो आपरे गांव रे मांय ढिंढोरो पिटाई दियो है। पूरा गांव में केवाड़ दियो। ओ, डूंडी पीटी। डूंडी पीटी। हाँ। के भाई मैं तीन सवाल पूछूं। पूछूंला। तीन रो उत्तर दे देई। हाँ। जिणने मैं ईमान देऊं। ईमान देऊं। तो बू राजा महाराजा में देखे वे तो घणे संतरी मंत्री घणे भेळा हिया। ओहो। और बुण राजा साहब रे शर्त राखी तो दूजोड़ा बे आपरा गन्ने ही थे रे आवे। आवे है। गांव रो पूरो शहर भेळो है। हमें बू बे राजा साहब काई पूछे? हाँ। के रे भाई, हेंगों मीठी चीज काई? काई है? काई वे? हाँ। कोई के मतीरो, कोई के की, कोई के की। हाँ। तो बू ज्यूं बे राजा साहब पूछे नी, हाँ, ज्यूं मानखो बतावे। बतावे है। अने पछे पूछे के भाई हेंगों चंचल काई चीज? हाँ, चंचल काई चीज वे? चंचल काई चीज वे? हाँ सा। तो कोई की के, कोई की के, कोई उत्तर पूरा दीजे को नी। पछे के हेंगों दौड़ किणी है? है। कोई के घोड़ा री दौड़ है, कोई के गाड़ी री है, कोई के री केवे। हाँ सा। तो बू यूं 2-3 दिन, 4 दिन बाद शरत चले। चले। हाँ सा। तो गांव में बू गरीब सेठ। सेठ। बे उठे बाप न बेटी आया। रेवे। हाँ सा। दोनों बाप बेटी रेवे तो बिने लड़की रे माँ कोनी। माँ कोनी। सेठ जी जा। हाँ। हमें बू बे शरतां चले न बाने सेठ जी ने पत्तो पड़ गयो। सेठ जी कियो रे भला भगवान, जे आपां ने उत्तर आवे न आपां ने के थोड़ो घणो कोई की देवे नी। हाँ, न्याय ले जावां। तो न्याय ले जावां। जातरा तो घणा ही हां आपां बाणिया। बाणिया। पण आपां रे घर में गरीबी आ। ओ, गरीबी, हाँ। हाची गरीबी आयगी, करां काई के? हाँ। बे यूं चिंता करे, जान बू मुंडो उतरोड़ो। ओहो। अन बे सेठ जी बैठा। बैठा है। बा लड़की बोली, पिताजी, आ मुंडो क्यों उतारो? तो कियो ए बेटा, आधो शहर न्याल हेगो है। है के आधो शहर न्याल हेगो? हाँ। के काई बात हूँ? ओहो। के राजा शरत राखीड़ी है। राखीड़ी है। राजा ने शौक इत्ती है बातां पूछणी। पूछणी बड़ी। तो अन्ना शौक। है। अने तीन बात रो जे उत्तर दे दां नी। हाँ, न्याय ले जावां। तो आपां ही न्याय ले जावां। मुंडो मांगेड़ो ईमान देवे। देवे। तो वा लड़की बू पढ़ी लिखी। पढ़ी लिखी ही। होशियार ही। हाँ सा। तो बिन कोई छोटकी री माँ थोड़ी मरी। कोनी मरी। कासी मोटी जण माँ चली। हाँ। तो बू बा होशियार लड़की जण कियो, पिताजी, मैं थाने तीन बात रो सवाल देऊं। देऊं हूँ। मैं केवूं ज्यूं थे के देजो। है के मैं केवूं ज्यूं थे कह देजो के ए बेटा, हाँ। जे सवाल सही नी दिरीजे नी, तो काई करां? तो 100 कोरड़ा मारे। मारे है राजा साहब। राजा साहब। हाँ सा। मारी उठे रात खराब है जावे। तो कियो पिताजी, कोरड़ो छोड़, थाने तुंकर देखो। कोनी, मैं केवूं नी ज्यूं थे उत्तर दिया। जाजो। तो कियो बोल बेटी। हाँ। तो बू कियो, यूं पूछे नी कि हेंगों मीठी चीज काई वे? हाँ सा। है कि हेंगों मीठी चीज काई वे? हाँ। जणा थे केजो नींद। नींद। नींद वे। हाँ, केवल मीठी नींद आई भाई आज। हाँ, मीठी नींद आवे तो घर में चोरी वे तो ठा पड़े को कोनी, हाँ सा। इतनी मीठी नींद, नींद रे मायने आपां जगावां नी। हाँ, तो ही नी जागे। तो ही जागे को नी। खारा जहर लागे जे बतलाई ले तो। हाँ। है के बुनु मीठी चीज कोई है को कोनी। इतनी मीठी नींद आवे आपां ने। हाँ सा। पछे के थाने यूं भळे पूछे नी, हाँ। जण दूजो केजो के वे के चंचल काई वे? काई वे? तो हेंगों चंचल वे आपां रा नैण। नैण, सही। है के आपां रा नैण चंचल हुवे। हाँ सा। थाने उत्तर देवे ज्यूं बताई। जजो। कियो वाह। पछे बे पूछी के हेंगूं दौड़ किनी हे? वे कोई के घोड़ा री, कोई के मोटरसाइकिल री। हाँ सा। जण थे केजो मन री दौड़। मन री दौड़ है। मन री दौड़ है, मन जाणा। हाँ। बैठ बैठा। हाँ। के भाई बम्बई जातरा, जयपुर जातरा, हाँ। मन चावां जठे जा सकां। मन जाणे, मन रा घाव जाणे है। जकी बात है, हाँ सा। जको थे तीन उत्तर देन आ जजो। थे केवो जितो ईमान मिल जी लास्ट में। हाँ। हमें बू बे सेठ जी कितनी बेटी केवे तो काई वे। कोनी केवे, कोनी। मन में यूं डरू फरू, डरू फरू। फरू है। कियो पिताजी डरजो मती। मती। डरनो काम कोनी। हवा। थाने मैं गुल्ली गाल देऊं दूं को। यूं कोनी। है के थाने तो मैं गुल्ली गाल नी देऊं दूं। हाँ, हाँ। तो कियो कोनी बेटी। सेठ जी राजी राजी जावे बू दवार माथे। गया है। जितो कितो मानखो भेळो होयोड़ो। ओहो, मावे कोनी। मावे कोनी, तो हेंगा ने पूछे, कोई तो के मीठी चीज मतीरो वे, हाँ, हो। कोई के मिश्री वे, वे। कोई के शक्कर वे। कोई के हीरो। कोई में आप आप रा अलग बतावे। हमें वो यूं बतावता बतावता बे सेठ जी ऊबा हुया हाथ जोड़। यस। सेठ जी काई कियो? हाँ। के इण बात रो मैं जवाब दे दूं तो? तो। तो भाई सेठ थू जवाब दे दे तो थने ईमान दे देवां। दे देवां। मुंडो मांग्योड़ो। ओहो। बू इतो कितो मानखो बैठो मावी कोनी। ओहो। सेठ जी ऊबा है कियो, हेंगो मीठी नींद। नींद है नैणा री। इण जेड़ी मीठी चीज कोई है कोई नी। इणूं मीठी चीज कोई नी है। ओहो। के राजा पूछ्यो रे क्यों भाई? ओहो। के क्यों काई आपां ने नींद इतनी मीठी आवे जरा आन पड़े। पड़े, जागे कोनी। आपां जागां कोई नी। नी, इणूं मीठी काई नींद बती वे? हाँ। कियो हाँ, बात सही है, वास्तव में। पछे कियो हेंगो चंचल काई वे? हाँ, हाँ। के हेंगो चंचल आपां नैण। नैण, हाँ, क्या? के कीकर है भाई नैण? हाँ। के नैण इता चंचल है, आपां एकदम पल मीच लां, हाँ, जणा तो घोर अंधारो। अंधारो। एने पल खोलां नी। चांदणो चट। चांदणो चट ठेठ आकाश रा तारा दिखे। दिसे है। इणूं बता केड़ा चित्र नैण है वे के। हाँ सा। इणूं बता चंचल कोई है को नी। राजा कियो रे दो ही सवाल सही दिया, इतना बढ़िया। कोई बढ़िया दिया। ओ तो सवाल बढ़िया दे दिया। पछे कियो हेंगो बती दौड़ किनी हे वे। हाँ सा। तो कियो जितो कितो मानखो बैठो हेंगा ने थे पूछ लियो, ओ बा, ओ उत्तर ही मैं देऊं के। देऊं हूँ। है के ओ उत्तर ही मैं दे देऊं। तो कियो बोल बताओ सेठां। हाँ, हाँ। जण कियो हेंगो मन री दौड़ बत्ती। आपां मन चावां, हो, हो। तो मन आपण बैठ बैठा करे, आपां उठे जाता रां, उठे जाता रां, उठे जाता रां। सौ कोसां जाता रां। आपां रे मन रे मांयने मन चावां ज्यूं हे जावे। हे जावे। हाँ सा। मन रे, आपां मन नूं बत्ती दौड़ कोई है को कोनी। है के मन नूं बत्ती दौड़ कोनी है। कोनी। राजा कियो रे वाह ओ सेठां, वाह सेठां, पण ए उपजे कोनी थाने सवाल। ओहो, इतनी पब्लिक बैठी। इतनी पब्लिक बैठी ना, आज मैं इतने दिन या सरता है, इतने दिन आन हिद गियोड़ा। गियोड़ा है। इतने दिन तो मने सवाल नी दिया। हाँ सा। हेवो न मती हो थार गुरु दूजो। हे। सेठ जी कियो नी, नी, मैं इस दिया। कियो नी तो सौ ही गुना माफ है। हो, हो, बताओ। एन थे मने बताओ, थार लार गुरु कुण है? कुण है? तो कियो हाथ जोड़ सेठ ऊबा रिया डरिया। हाँ सा। कियो भई मने सजा मती देजो। ओहो। कियो तो सजा नी देऊं। हाँ, पर बताई दो। तू मने बताई दे। सेठ जी। हाँ सा। जण कियो मारी बेटी है होशियार इतनी। उन्हें लाऊं। है के मारी बेटी इतनी होशियार है। हाँ सा। जण कियो थारी बेटी होशियार है। हाँ। जण कियो एक नी दो तीन दिनों थाने देऊं। देऊं। ईमान। ओहो। जिते ईमान दूं को नी। के जणा, के जाओ रे हजरिया के हाँ। हाँ सा। के आगे रेवो न थे संतरी मंत्री घणाई। हाँ। जो यूं करो एक छबली भर इंडा लियो। इंडा लाओ। मुर्गी रा। ओहो। के सेठ जी मन में होच्यो रे, केड़ो पाप पल्ले बंधावे। आपां तो बाणिया है। आपां बाणिया, आ काई बात करे है। तो कियो सेठ जी, ए थाने इंडा देऊं। देऊं। थारी बेटी ने जान केजो। अच्छा। के तू इतनी होशियार है, जवाब दे दियो हेंग बातां रो। हाँ। जणा सुबह हगे इंडा है। ओहो। ए फोड़ फोड़ बिछिया मारे लावणो के। अरे रे रे रे, वाह। इंडा फोड़, हाँ सा। एन आर सब इंडा मारे बिछिया अठे लेन आव। आज आवणो है। एक बिछियो ही कायल करन मती लाजे। ओहो। है के सब बिछिया अठे आवणा। आवणा है। ओ देऊं पिंजरो। हाँ। एने ज्यूं बे इंडा फोड़ो नी, हाँ। ज्यूं इन मायने बिछिया घाल। दे जल्दी है तो पिंजरे में। तो सेठ जी डरिया के में, भाई इंडा मारी बेटी कद तो है पक्की इंडा ने कद बा सुबह ताई देई। ओहो। बिछिया। अच्छा। भाई बिछिया तो इंडा पाळे नी तो माऊ पळे। माऊ पळे। माँ फूटरी पांखिया दिया बैठ रेवे। हाँ, माथे। माथे। हाँ। बा माँ फोड़े पाके जण बीने ठा पड़े। पड़े। म्हारी बेटी ने काई ठा पड़ी। पड़ी। ए काचा काचा हिंडा। ओहो। हे भला भगवान, ओ उड़तो तीर गळा में आई गो है। आ बेटी केड़ो हठ करियो। करियो। ए ना हमें आपां बाणिया री जात ने हचा काम करियो। ओहो। हमें बो छबली लियोड़ो, पिंजरो झेलड़ो, एन सेठ जी घरे आया है। सेठ जी घरे आया न बेटी बैठी। हाँ। सेठ जी मुंडो उतारेड़ा। हाँ। कियो पिताजी, मुंडो क्यों उतारियो हो? तो कियो बेटा, पाप पल्ले बंध गो। पाप खरीद लियो। के केवड़ो पाप है? ये तो काचा हिंडा है। ओहो। इनो कोई पाप कोनी। कोनी। के जणा काई करी? बे तो के बिचिया लाजे सुबे। लाजे। जिता किता वे नी, जका हगळा मुर्गी रे बिचिया अठे लेन आय जाजो। हैं, एक ही यूं मत लाजे कलमी जेड़ो। ओहो। तो कियो चिंता मती करो, सुबे थाने हेंग उतर देऊं मैं। दे देऊं। ते चिंता मती करो। बाबू घणी करीन कोई थोड़ी दिन बदियो। हाँ। जान शहर रे मायने बेचन आई। आएगी है। जठूं लाया नी जठे बे इंडा दिए पाछा। वाह। भाई बिन पाप लागो न कोई बात, आप मुर्गियां छोड़ दी है गठोड़ा। हाँ। बात तो आप पाछी आ। आई। एन पाछी आवती बू दो हिटा लेन आई। हिटा। मकिया रा। ओहो। मकिया लाई। मकिया लाई है। दो मकिया ला बू न बा पिताजी ने दिन उगो जण कियो उठो पिताजी। ओहो। चिंता में क्यों होता? होता हो। तो कियो बेटा, हमें बिचिया कणा देवे न कणा दरबार में जाऊं न आज तो मौत आई। आई। के कोई मौत कोनी, तो चिंता मती करो। मती करो। मैं केवूं ज्यूं मारे लारे बिया जाओ। तो बेटा मैं आज भला तू काई के? हाँ। के दो हिटिया देऊं थाने मैं। देऊं हूँ। ए के दो हिटा देऊं मकी रा। हाँ। जो ए लीजान राजा साहब ने केजो। केजो। केजो हाथों हाथ बाजो। ओहो। एने रात रा पकाजो। पकाजो। एने सुबह काचा काचा वे नी बे। हाँ, हाँ, वे लाजो। बीज। हाँ। जको मैं लाऊं ए बिचिया। बिचिया। ए चुगेला। चुगेला, वाह। इतनी लड़की हमजणी बू। ओहो। हमें बू बे राजी राजी दो मकिया रा लेड़ा हाथ मकिया। ओहो। एन दरबार में जाता रिया है। धके राजा साहब बिराजिया। बिराजिया है। कियो आओ सेठ जी, आओ सेठ जी, खाली किकर आया हो, लाया तो कोनी। बिचिया लाया तो कोनी? हाँ। कियो बिचिया काले लाऊं। काले लाऊं। के क्यों? के काले लाऊं, मारी बेटी दिया है दो मकिया। मकिया बावो। आज बाई देजो। ओहो। एने काले बेगा बेगा मैं बिचिया लेवन आऊं नी। बे चुगो चुगी। बे चुगो चुगी, बिचिया राखजो चुगो। वाह। बू से बे तो राजा साहब हमज, ओहो। हमजगा। कियो वास्ता रे मांई लड़की हमजणी है। हमजणी है जोरदार। एड़ी लड़की तो हमने देखी न कोई बड़ होणी। देखा हाँ। तो राजा साहब कियो मैं केवूं ज्यूं करो। करो। के थारी लड़की ने केणो काले मारे दरबार में आणो। आणो है, वाह। है के थारी लड़की ने केणो दरबार में आणो है। ओहो, के मारे दरबार में? के हाँ, मारे दरबार में आणो। आणो। थारी लड़की ने केणो, नी तो किनी मां चढ़न आवेला। ओहो। नी पाळी आवेला। हाँ। है के नी तो किनी मां चढ़न आवेला। हाँ सा, नी पाळी। नी पाळी। हाँ सा। ए नी कपड़ा पेरन आवेला। ओहो। ए नी नगन आवेला। ओहो, वाह। नी तो बिना कपड़ा आवणो। हाँ, हाँ। ए नी पेरन आवणो के। ओहो। देखो केड़ो न्याव। हाँ। पछे कियो के मारे वास्ते कोई चीज लावेला, लावेला। भेंट। हाँ। नी तो लावणी, एन लावणी। लावणी ने करी। नी तो लावणी, नी लावणी। हाँ, हाँ, अरे। हमें बू बे तो सेठ जी तो मुंडो उतर तो के। एगो है इतनी होशियार। केड़ा काम करिया राजा साहब, केड़ो डालो गळा में घाल दियो है। के नी तो पाळो आवणो, नी चढ़न आवणो। आवणो। नी कपड़ा पेरन आवणो, नी पेरन आवणो। आवणो। नी तो हेजी आवणो। हाँ। ए नी हेजी आवणो। हमें बू चिंता बड़ी तो बाई ज। बड़ी है। मारे वास्ते भेंट लावणी, नी लावणी। ओहो। हमें ए तीन बात रो काई उत्तर है भाई? है भाई। हमें करां तो काई? करां। नगन ही नी आवणो, कपड़ा ही नी पेरन आवणो। आ काई बात। आ काई बात। अच्छा। हमें बे मोळा मोळा गया घरे, कियो मौत आई। आईगी है। बेटी ने पासी चढ़ाई न आपां ने पासी चढ़ाई। हमें बू चिंता करता करता जावे घरे। हाँ। एने बेटी मुंडो उतरियोड़ो देखियो, ने कियो पिताजी, मुंडो क्यों उतारियो? उतारियो हो। ए बेटा, थने मैं कियो उठे मती मेल। मती मेल। कठे तो उठे ईमान पड़िया है। कठे काई है। कठे काई है, नी तो डोडा तीरां गळा रे मायने घाले। एने डोडा नितरो कणे की केवे, कणे की केवे, आज की टाळी। टाळी। तो काई कियो? हाँ सा। के भाई मारे मेला, मारे अठे आवणो दरबार में। दरबार मारे रावळे आवणो। हाँ सा। तो जाता रेवां। जाता रेवां। पण बे तो के नी तो पाळो आवणो, नी चढ़न आवणो। नी आवणो जण कीकर हालां? तो चिंता मती करो, थे नेचो राखो, हेंग बात आए। हाँ, हाँ। नी तो कपड़ा पेरन आवणो। हाँ। ए नी बिना कपड़ा आवणो। आवणो। हमें तू काई करी? करी। भेंट लावणो, नी लावणो। ओहो। कियो मैं हेंग कर देऊं। ओहो। चिंता मती करो। मती करो। बाबू, ये कीर कने गी। ओहो। कीर कन जान एक जाली वे नी। हाँ। जकी 4 मीटर। लाई है। लान बू हाथे हीड़ी बा। हाँ। जाली रो सूट। हाँ, हाँ सा। जाली रो सूट हीड़। हाँ सा। एन बू बा तो आप रवाने वेगी है। हमें बा मन में विचार करे रे, हमें चढ़ने कीकर जावां, पाळा ही कीकर जावां। कीकर जावां। घरे कुत्तो पाळ्योड़ो। पाळ्योड़ो। कुत्तो हमजणो बू। ओहो। तो आगे जिनावर हमज जा। हाँ। मुंडे बोलता बू। बोलता। तो बा कुत्ता ने हमजायो रे, के कुत्ता ने केयो डोगी, के हाँ। हाँ। तो के मैं थने ले जाऊं रावळे। रावळे। एन रावळा बड़तां मैं थोड़ी दूर थारे माथे नी बैठूंला। आहो। मैं तो ई दोनूं पग दूंला टेटी। देऊंला। एन मांय जाता ही राजा पूछते थे आगो कर रे। देवां। तो केयो कीं कोनी। हाँ। आप मैं थे मने पाळो, रोटी नाको, थारो कहणो नी करूं जण किणरो करूं। एन बू दो बिछिया हा चिड़ी रा। ओहो। बे बिछिया पकड़ लिया है। बा लड़की। अच्छा। बिछिया पकड़ेड़ा, हाँ। वो कुत्तो लियोड़ो। हाँ। एन रावळा में आया है। रावळा में जावे ने एन रावळो आयो। आयो। एन बा तो आपरे कुत्ता रे माथे हूँ पग अठी काढ। काढ दिया। बा रावळा में बड़न लागी ने उठे सभा जुड़्योड़ी। हाँ। राजा बोलिया, कुण है ये? ओहो। केयो मैं सेठ री लड़की। लड़की हूँ। के जण थने मैं कियो नी तो पाळो आवणो नी, किन में चढ़न आवणो। हाँ। के देखो कठ पाळी। ओहो। चढ़्योड़ी हूँ नी। चढ़्योड़ी हूँ। ए चढ़्योड़ी ने के तू पाळी, मैं तने कियो पाळी नी आवणो, चढ़णो नी। हाँ। तो के मैं तो पाळी नी हूँ, चढ़्योड़ी नी हूँ। ओहो। देख लो मारा पग नीचा। नीचा। एन हूँ चढ़्योड़ी। हाँ। राजा कियो वास्तव में सही है। सही है। तो कियो मैं तने कियो कपड़ा मती फेर नाजे न। कपड़ा मती फेर नाजे। हाँ सा। मैं तो तने कियो नी तो कपड़ा फेरना। हाँ। ए नी फेरना। आहो। जण थू यूं कीकर आई है? तो कियो कठे कपड़ा, कपड़ा थारे फेरने। फेरने। मारे तो एड़ी जाली फेरने। ओहो, हाँ, नागी हूँ। नागी नी कियो। के कठे कपड़ा, मैं तो हेजी हूँ के। आहो, मारे तो जाली फेरने है के। हाँ। कपड़ा तो वे थारे जेड़ा। उघाड़ी तो कियो मैं जाली फेरने सा। हाँ सा। जण कियो कपड़ा मारे फेरने है को। नी। मारे तो जाली लगायोड़ी है। लगायोड़ी। तो कियो मारे भेंट में कियो नी के नी लावणो, लावणो। हाँ। तो के हाथ मांडो। हाथ मांडियो, दोनूं चिड़िया झिलाई दी। बे चिड़िया उड़े गई, वाह। वास्ता मायने से राजा साहब कियो रे, लड़की वे तो एड़ी वे। एड़ी हमें परणीजा। हमें इन लड़की ने। परणीजा। तो के मैं थारे साथ में ब्याव करूं। ओहो। तो कियो राजा साहब ब्याव करो तो मने मंजूर है। मंजूर है। पण मारे पिताजी बिना ब्याव नी करूं। नी करूं। मारे पिताजी हाँ भर देई। तो करूं। तो ब्याव करूं नी, मैं ब्याव करने वाली हूँ को। कोनी हूँ। है के मारे पिताजी ने मेलूं अठे द्वार माथे। हाँ। थे बाने पूछ लेजो। लड़की घरे गी बू। हाँ। जान पिताजी ने कियो, पिताजी आज थाने ईमान देई। बा यूं के न के लाण ब्याव रो। के थाने आज ईमान दे देई। पिताजी बू राजी राजी गिया धके। हाँ सा। राजा साहब बैठा जावता ही कियो सेठां, सेठां के हाँ। हमें बू पिताजी ने जान कह दियो। हाँ। पिताजी रावळा में आय। आय गए। आवता ही राजा साहब बोलिया। बोलिया। कियो आपरी लड़की मारे साथ में परणाय देवो। तो बे तो घणा राजी बू, हाँ। सेठ जी तो। हो, हो। कियो भाई मारी बेटी रो मान बच जाई। बच जाई। ए राजा महाराजा परणीजे ने आपां क्यों नटां? नटां, हाँ। तो कियो आ मारी बेटी दीवी। दीवी। हाँ। जण बू मुंडा रे मांग्यो ईमान दियो रा सेठां ने। ओहो। एन धूमधाम हूँ बढ़िया ब्याव करियो। करियो है। एन विने लड़की ने लेन आया परणीजन। हाँ। कियो मारी पटराणी बणाऊं के? बणाऊं। ए छह राणी एन हातवीं राणी थू। है। तो बू बिन्ने पटराणी बणाई। हाँ। एन बा अधर न्याव करे। करे है। एक दिन तो करे राजा साहब न्याव। हाँ। दूसरे दिन करे आ न्याव। आ न्याव। एन प्रजा राजी हुई, वास्ता माई राजा जेड़ी जेड़ी राणी आय। आयगी है। भाई किन्नी दुख नी देवे, राजा साहब रे जेड़ी जेड़ी राणी आय। आयगी। तो अधर न्याव करिया, हाँ। एन कारबार अच्छा चले, हाँ। एन प्रजा हगळी सुखी सुखी। तो बू बा लड़की इतनी होशियार उत्तरी दे दियो, हाँ। एन राजा साहब नी परणीज गी। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा, ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।